तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सब कैरेक्टर के पी आज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बनी। उम्मीद करते हैं रुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रुआ सबन खातिर लेके आ गए बिल्कुल नया कंपोजिशन हिट मैटर देवर भाभी के ऊपर बिल्कुल खतरनाक मैटर बा। अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी करते हैं तो 100% बाकी गाना मार्केट में बाज जाई। ऐसे पहले रुआ सबसे कहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा नया मैटर के तलाश में बनी नया मैटर रुआ सबके नहीं के मिलत बढ़िया से गायकी नहीं कर पाओत बढ़िया तुकबंदी नहीं के मिलत रुआ सबके। अगर हमारे चैनल पे आ गए बन चैनल के लाइक करी सब्सक्राइब करी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबके मिले। ऐसे कि रुआ सॉन्ग खाती हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके या भोजपुरी होके आर्केस्ट्रा सॉन्ग होके या लव सॉन्ग होके या बेवफाई सॉन्ग होके या विवाह गीत होके या पूर्वी होके या निर्गुण होके या धोबी दासो गीत होके चाहे रुआ मन पसंद के हर एक प्रकार के सॉन्ग लिखवा सकीले वह बिल्कुल चार्ज पे हमारा चैनल से। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा का धुन बा का एकर लय बा रुआ सबन के हम गा के सुनाओ तनी। उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा कि चटले बा ढोढ़ी जब से लागल बा मुँहे मानता न बात पिया खोजतावे उहे। हे जी सुनी ना कि चटले बा ढोढ़ी जब से लागल बा मुँहे मानता न बात पिया खोजतावे उहे। नजर डलले बा दुनू ओर के बीचे छुअता ऊपर त छुअता नीचे पीठ पर पटा के सपाट लागे खींचे। छुअता ऊपर त छुअता नीचे पेट पर पटा के सपाट लागे खींचे। तो चलिए एक बेर रुआ सबके मुखड़ा सुनाई तनी कि चटले बा ढोढ़ी जब से लागल बा मुँहे मानता न बात पिया खोजतावे उहे। सुनी ना कि चटले बा ढोढ़ी जब से लागल बा मुँहे मानता न बात पिया खोजतावे उहे। नजर डलले बा दुनू ओर के बीचे छुअता ऊपर त छुअता नीचे पेट पर पटा के सपाट लागे खींचे। छुअता ऊपर त छुअता नीचे पेट पर पटा के सपाट लागे खींचे। तो उम्मीद करते नहीं मैटर वह सबके बेहद पसंद आए। अगर ये गाना के फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। अगर वह हमारे पास से म्यूजिक भी बनवाल चाहते नहीं तो कॉल कर सकिले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे बढ़िया से बढ़िया म्यूजिक मिल जाए हम अलग से। एक और बात कहब रुआ सबसे कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहते नहीं। ऐसे कि हम गायक ना ही रुआ सब उनके खाली समझा सकिले बता सकिले। तब मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके कुछ नया धुन लेके कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहते रहो सबसे। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव।